राम राम जी थान सारा ने, थे किया हो? उम्मीद करूं ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त। तो आ गा खातर छा ले जूं भाई, मोड़ा ही पियाऊं गा ने, बोलो बेगो पियाऊं नी जन बिंगी तिस खराब हो जाए। तो बाद में बिने नी चर पी गे, जिया चर चार गे, फिर बिने फूली जोर गी तिस लाग जाए जद मैं बिन पानी पियाऊं। तो आपां गा गे कन्ने रेण लाग ज्या नी पशुआं कन्ने, तो आपां ने पूरी बांगो ध्यान लाग जाए भी बे के ई टेम के बांग मन में है, के बे खाणो चाहे, के बे पीणो चाहे, बिन चीज को आपां ने ऑटोमेटिकली ध्यान लाग जाए आपां डांगरां आपां काम करां जन। ए भाई थेपड़ी मेरी इतनी सूख के तैयार होगी। छा ले जूं मैं मेरी काली खातर है, मैं अडीकण लाग रही है मने, कद सी लेगे आवे। आ देखो पूरी धूप आ रही है इन कानी, तो माखी खावे ही नहीं। ज्यादा धूप आ जाए नी जना इन्हें माखी खाण लाग जाए। कई बारी तो या सोचूं भाई इन्हें छिया में बांध आऊं, फिर मको भाई इन्हें पालो लागसी। फिर या सोच के मको तावड़ा में खड़े, कई बारी तो इन कन्ने खड़ गई सोच विचार करबो करूं भाई तन छिया बांधूं, तन तावड़ा बांधूं, आ चीज रेबो करे मेरे मन में। तो अब मैं इन्हें पानी पियाऊंगी, छा तो आ पीण लाग रही है, छा गरम करके राखूं इन खातर, नहीं तो इन सर्दी लाग जे। तो मैं अब पानी ले जाण ला रही हूँ ड्रम में। इमें इतो ज्यादा ठंडो भी कोनी पानी, क्योंकि वो धूप सी में रेवे नी, जन थोड़ो सो किंग हीटर खुल जाए और सुबह सुबह टूंटी में जको पानी आ वो गरम आवे। जब बिया कर गयो थोड़ो सो गरम सो हो जावे पानी। तो अब मैं मेरे कालू ने पियाण लाग रही हूँ पानी, क्योंकि गौ माता की तो कृपा है आपणे कने, और आपणे कने के है, के कोनी भाई। गौ माता की कृपा हूँ सारो काम आपणे हुवे। तो मैं इंगो बहुत ही ध्यान राखूँ, हाँ, मेरो ध्यान राखे। अभी ध्यान राखे जदी देख लियो, बा 2 साल की ब्याईड़ी हो जी, जब अब तक दूध 3 किलो टेम को मन देण लाग रही है, मेरी स्थिति समझ गई। मन 3 किलो दूध टेम को दे आवे, इतनी स्याणी है मेरी काली, देख सको। तो पीण लाग रही है पानी और मैं इंग सागे लाग रही हूँ। माखी खावे इन्हें, जद इंग कन्ने खड़ी लागी रहूँ इंग साग पंगा करने। कई कई बारी मेरे मन में आ जाए इन बतलाण की तो मैं इंग कन्ने खड़ गई इंग साग बात भी कर लियूं। पशु है तो के है, बे पूरी तरह अपनी भाषा समझे, आपां जे बां साग बोलां तो। तो देखो भाई, बोलनो चाहिए, कोई बात कोनी। दूध दे बित्ता के गरज है बांगी, गरज बाद में भी बाऊँ राखनी चाहिए, क्योंकि पशु है बेचारा। तो आ फिलहाल मेरे कने एक ही गाय है, और आगे अगर आ बनेगी, मन टेंशन रहे भाई इंगी मको भाई कद बनेगी, बनेगी तो मेरे का रेबो करसी, नहीं तो ज्यादा लंबा टाइम राखणो ही औखो हो जाए पशु ने। तो हरियो हुरियो तो म्हारे कदी आवे और कदी कोनी आवे हरिया की रुत में भी, क्योंकि ये दोनों भाई मंडी जावे, बाजार में काम करे तो बिन खातर खेती को तो खेत करे कोनी, कम काम करां जन बिया करके ल्याणो, खेत भी म्हारो बहुत दूर है, तो अप डाउन करनो भी मुश्किल हो जावे। तो मेरे कालू पानी पीण लाग रही है और मैं थारे सागे ताई करन लाग रही हूँ। आ एकली खड़ी रहनी उदास हो जावे, भी मेरे कन तो कोई है ही कोनी। तो ओ इन्ना म्हारो एरियो आ जे नी, थोड़ो सो उठ सी में आ जावे, उठो सो हो जाए, बिनला कोई दिखे कोनी। आ देखो भाई, मैं अठे ताई थेपड़ी सुखा राखी हूँ, थेपड़ी भी मेरी घणी सूख के तैयार हो रही है। तो अब आपां बाल्टी रख दी, बन पी लियो पानी, तीन चार बाल्टी पानी पी लिया बा। तो अब भाई आपां चालांगा, पीसणो करूँगी सागे, और गा गो तो मैं थाने बता दियो, दिखा दियो। तो अब मैं पल्लड़ लेण लाग रही हूँ, क्योंकि तीन चार पल्लड़ा में तूड़ी बांधी पड़ी, ए खोल्या कोनी, अभी ले आया तूड़ी। तो इयां करके बांधेड़ी यांग मा। अब वो एक पल्लो आपां रितावांगा, क्योंकि आपां ने पीसने खातर चाहिए को तो आपां इन्हें रिता स्यां भाई। और अब इंग माली तूड़ी है नी, ए गिल्ली हो रही है तूड़ी, तो इन्हें तावड़ा में सुखानी पड़सी, पर धूप म्हारे बहुत ही कम आवे, इतनी आवे कोनी। बा मेन गेट है, बठे सी आवे, बठे वो फर्श सो बिया कर गेर मको भाई, अभी नयो नयो फर्श बंधाईड़ा भी वहाँ तूड़ी खिंड जी तो मां फंस जाएगी, तो निकालनी हो जाएगी मुश्किल। तो इयां करके सुखान वाली थोड़ी सी व्यवस्था कम ही है। इतनी काली काली ताई आवे धूप, आगे धूप कोन जावे, जठे आ खड़ी रहे नी बठे बठे ताई धूप आवे। तो देख सको थे। और अब मैं तूड़ी आलो पल्लो रितान लाग रही हूँ। तूड़ी आली साल तो भाई म्हारी इसी हो रही है। बिया तो दीपावली कन सफाई करी ही, रोज रोज भाई कोनी होवे नी। दीपावली कन करी थी, जाला जुला जुड़काया, वापिस हो रिया है, लेकिन एक दिन तो और लागेगो जुड़काऊंगी। ए म्हारे गेट है पेलां आला जियां, ए बहुत पुराना गेट है ये भाई, मैं आई जद का गेट है, ये तो निशानी है। तो ए देखो भाई, इसी है डांगरां आली साल है म्हारी। तो अब थे देख सको। और अब मैं चालूंगी, दिखाऊंगी थाने पीसनो करने आलो जको सारो सिस्टम। और अब आपां चालांगा और पीसनो करांगा। पल्लड़ झड़का लिया पूरी तरिया, तूड़ी हो ज्या आंग मां बहुत ही, कोई हाल ही कोनी, तूड़ी फसेड़ी सी रही बोकरे, झड़का लिया तो ही। अब घर को काम तो कर लियो, अब पीसनो करूंगा। पीसनो करनो बड़ो औखो है भाई, पूछो ही ना। मैं इयां करती पहला, पीसनो करना ना तो कंध के टक्कर मारनी चोखी, पीसनो क्या हुआ है, बहुत ही औखो है भाई पीसनो करनो, मन्ने तो औखो लागे। तो भाई करनो पड़सी, रोटी खानी है जन पीसनो करगे ही, कणक को देस्यां जदी रोटी बनेगी आपणी, आटो पीस के आवेगो जदी, पण औखा सौखा कर ही ल्यांगा। ओ काम तो मन्ने औखो लागे भाई, थाने के बताऊं मैं। तो अब मैं पंखो ल्याऊंगी और सागे थाने बता दियो भी अब पीसनो करूंगी, औखो लागे मन्ने। तो अब मैं ल्याऊं पंखो, तो पंखो चला के करांगा आपां पीसनो। घर की सफाई सफुई तो मेरी करी पड़ी है और लास्ट में करूंगी पीसना आलो काम, क्योंकि पीसनो करे बाद में तो मन्ने भाई थकान सी हो जावे, बाद में घर को काम करनो हो जावे मेरे खातर एक भारी कठिन। तो अब चालांगा आपां बारे, करांगा पीसनो, दिखाऊंगी थाने। पीसनो तो थाने पहला करके दिखायो, तो थोड़ो बहुत ही दिखास्यूं भाई। फिर थे बोर हो ज्यो, केस्यो भाई पीसनो पहला दिखायो, बोर दिखावे। तो देखो भाई, अठे पंखो कर दियो, रख दियो। इंगो तार छोटो है जन थोड़ी दूर में जावे, तो जितिक दूर में जासी बठे आपां रख के कर ल्यांगा इंगो काम। तो देखो भाई, अब लगा दियो आपां स्विच और अब आपां रख दियो इन्ने और अब चालांगा आपां अपनी सीमा पर पीसनो करन खातर। वो देखो बिछा दियो, अठे करूँगा मैं और सागे थार सागे करूँ बातां और सागे करूँगी पीसनो। आ चाल पड़ी मैं घर में। और ए देखो भाई, पीसण आला गट्टा, पीसनो भी कर दियो और दलिया खातर भी कर दियो, दोनों खातर, गा गऊ खातर ही कर दियो और मैं म्हारे खातर भी कर दियो, दोनों करके तैयार कर दियो। ये रख्या पड़्या है, थाने दिखण लाग रिया होणा है। तो रख दिया आपां, धूप में रख दिया भाई, लीली आली मर्जी तो ठीक है। बैठी हां बारे माँ बेटी, आज बारे आगी। मैम को यहाँ किस किस ही ठेठ दिखावे घर ही घर में, बारे बैठी कोन दिखावे। देखो भाई, माचा पर बैठी हां दोनों और काम कुम कर लियो और काम करियो इतना तो मोड़ो हो गयो भाई, चोखो ही मोड़ो हो गयो। तो अब तो 3 बजण आला हो रहे हैं और आ तो यहाँ का दिन मोटा होण लाग गया। थाने लागे है कि दिन मोटा होण लाग गया? मोटा लागे है जी दिन? कोई मोटा होया नी भाई, अजे तो तिनगाल टेम तो पूरो पालो पड़बो करे। मोटा अटके हुए है। खाणो पीणो करां, नहावा नोई करां, काम कुम करां, पोछो पाछो मारां, सारो करां इतने टेम हो जाए 2 बजे, 2 तो आराम हूँ बज जाए। सारो करके हटां इतने। माखी खावे भी, बहुत माखी आ रही है, कोई हाल ही कोनी। उड़ावां तो ही कोन जा, परने कोन जा। म्हारे कने आगी चिपाई, म्हारे बार बार ही है, चा चू तो पी ली मैं तो भाई। थाने पीणी है तो आजो और बना देस्यूं, कोई बात नहीं। तो पीसण आला कट्टा तो रख दिया भाई भर के, एक तो दलिया को गा खातर, दलान खातर, और एक आटा आलो गट्टो दिखाऊं था। बैठ्या बारे माखी मारां माचा पर, और तो के करां, उड़ावां माखी बैठी बैठी, आवे माखी उड़ावां। आ देखो भाई, इयां उड़ाया माखी। और थारा माखी है के बताइयो भाई म्हाने, आवे माखी को। के होयो? तो भाई, रिंकू बनाण लाग री है आलू को हलवो। आलू तो मैं काल लिया, थाने दिखाया। तो भाई अठा मिलणो चाहिए, स्टार्ट हो जाऊँ, क्योंकि सर्दी को टाइम है और कुछ ना कुछ खाण ने तो आपां ने चाहिए ही है। दिखाऊँ थाने, रिंकू बनाण लाग री है, कियां बनायो है भाई? आ लियो, ओ बना दियो आलू को हलवो। ले बढ़िया बनायो हो तो। अरे ओ देखो भाई, कढ़ाई को इस्तेमाल कोन करियो भाई, मम्मी ने साफ करनी होसी तो अने बना दियो पतीला में, जका में चा बनाई करां बिंग माई, अन तो बना दियो आलू को हलवो। और ओ मन तो जी तो करे भाई पाले में खाण खातर, तो यूं जी करियो जणन बना लियो और अभी बनाण ही लाग री है। भाई चिप गयो के? के ठा, इयां करे जन दिखाई मन्ने। कौन सी? वो देखो भाई, बहुत ही बढ़िया लागण लाग री है। और अण बनायो आलू को हलवो, देख सको थे। दोपहर को टाइम तो कोन के सकूँ, टाइम तो हो गयो भाई 4 बज गया। तो बनाणो आओ के तन पहला ही? मैं को ला चल बना लियो, आपणे की है। लियो भाई, वो देख के बताइयो थाने किस्योक लाग्यो है। विया तो ठीक बढ़िया बन गयो। इंगमा आटा उटा की मात्रा तो देखो मिक्स होवे कोनी, तो वो तो सीधो ही बने आलू को हलवो। अन बना लियो, खावेगी तो केड़ा किस्योक बना तो लियो भाई, जी कराओ जना। तो आज ठंड ज्यादा ही है, लागे ही है भाई, बहुत ज्यादा ठंड है आज। और थे के के बनाई करो भाई, के चालू कर राख्या के बनाना? आप में स्टार्ट हो गयो रोजाना नई नई चीज बनानी और खानी, तो मिलनी चाहिए भाई। बना लियो और गरम गरम खा लियो। गर्मियां में तो बस नींबू पानी या ठंडो या वही आइसक्रीम खा लिया, ए चीज। और सर्दियां में कढ़ाई मां कुड़छो, मां घी, कदी की, कदी की। तो अब रात को टेम है भाई, खाणो खुणो खाण लाग रिया। तो ए आया है मंडी हूँ, आपकी ड्यूटी पर हूँ, और आपां कुछ लेके आया है जो तो मैं थाने दिखाण लाग री हूँ। तो थे भी आ जाओ भाई, खा लियो। सर्दियां में बहुत ही बढ़िया हुवे, खजूर बोले आने। तो ये तो अबू पहला मैं दो बारी तो खा चुक्या, अब तीसर लेके आया और दिखाऊं थाने मैं। तो बण्या रहियो मेरे वीडियो। देखो भाई, आजकल तो ऐसी पैकिंग आण लागी, पहला तो सीधा थैलियां में पैक आंता, अब कई तो पैकिंग का ही रुपया ले लिया भाई। ए देखो, ई तरीके की आण लागी। तो ये सूखा सूखा सा है, आंगे कुछ लागेड़ो कोनी। बे जका पैकेट आला आपां ले गया वा नी, बांगे लागेड़ो हुवे जियां गुड़ सो पता नी के चिपकेड़ो सो, बिल्कुल ही सूखा सूखा सा है, खराब होण आला भी कोनी। और बियां ही में खराब कोनी होण दिया, खा जीस्यान बेगा ही चट कर जीस्यान जन खराब कोनी हो सकेगा। तो भाई थे ही सर्दियां में मंगा लियो है, सर्दी सर्दी बहुत ही बढ़िया आवे, दूध में गेर के खाओ, चाहे कियां ही खाओ, बहुत ही बढ़िया, सेहत खातर बहुत अच्छा है खजूर, सर्दी में खाना चाहिए। ठीक।